रेडियो किसान दिवस हमन, जैसा कि दिलीप जी बताइन, हमन हर बछर मनाथन। अउ बहुत झन बोलथे कि रेडियो कोन सुनथे आजकल, कोई नहीं सुनथे रेडियो, मगर ऐसा नो हे। रेडियो किसान दिवस हमन ला सुरता दिलाथे कि कैसे रेडियो आप सब कृषक संगी मन के सच्चा साथी हवे, मार्गदर्शक हवे। लोग कथन के रेडियो कोन सुनथे, मगर ऐसा नो हे। आप मन जानत हो, हमन जानत हन कि रेडियो एक किसान भाई के सच्चा संगी हे। भले वो नांगर चलात हे कि कोठार में बैठे हे, रेडियो ओकर साथ हे। हर विषय में हमन आप मन के जानकारी देथन, हर चीज में, हर विषय में। तो एकर ले ये जो जुड़ाव हे, वो बने हे। और रेडियो मात्र एक ही डब्बा नो हे, एहर हमर सच्चा संगवारी हे, सच्चा संगी हे, जोन हमन ला मार्गदर्शन करथे। किसान भाई हो, छत्तीसगढ़ ला धान का कटोरा कथन, अउ अब समय हे कि हमन ला धान का कटोरा भर ले संतोष नहीं करना हे, हमन ला डाइवर्सिफाई करके दलहन का खेती करना हे, जैसन कि बताया जाथे। अउ दलहन अपन अरहर, मूंग, चना, ये सब के दाल, दलहन का जब हम खेती करथन, तो ये हर हमर जेब के लिए भी बहुत अच्छा हे, हमर भुइयां बर बहुत अच्छा हे। काबर के दलहन का खेती में बहुत कम पानी लगथे, बहुत कम पानी में बहुत ज्यादा मुनाफा होथे। अउ जोन अपन भुइयां हे, ओकर उर्वरा शक्ति बाढ़थे। क्रॉप रोटेशन करके बाकी फसल के साथ दलहन फसल ला मिला के त खेत के उर्वरा शक्ति ये घलो बाढ़थे। त आप मन आज आइन हे, आप सबो मन के मैं स्वागत करता हूँ। आज हमर कार्यक्रम में हमर विभिन्न विभाग के अधिकारी मन आप मन के मार्गदर्शन करही, आप मन ला बताही नवाचार के बारे में, नवा तकनीक के बारे में। अउ हमर जोन खूबचंद बघेल कृषक रत्न पुरस्कार ले सम्मानित किसान भाई मन हे, ओमन आप मन ला बताही कि कैसे अपन खेती ला हमन और लाभदायक कर सकते हैं। आप सबो मन के आए बर मैं धन्यवाद करता हूँ। जय जोहार।